हई कुल आओ तनी टेम्पू से अब मुड़ी धोया शैम्पू से कितना हाला कोइले रहलो आए घरी सरसों कोइला पर नहीं के भेटत की कहां भाई चाउर के भात बनेला तो भात कैसन बा एगो निकाल के टू के महक के जानबे के बासमती हो गइल बा माल अच्छा बा लयदार जो हुई एगो स्वरलिपि पर एगो गीत पर जान जाएगी अगला कलाकार कौना रेंज के बा हाथ देहे खातिर तसली ना उलटल जाला गायक के निमन बाउर जाने खातिर रात भर ना 10 मिनट में बुझा जाला रहो में कला ठीक बा बढ़िया हिलाओ तनी गलती ना नू फिर मुख्यमंत्री के जितना लोग चिन्हता उतना लड़का हमार फैन होवे मुख्यमंत्री राजे के नो मालिक हमें हमने के 3 स्टेट में फैन बड़े दोस्त मित्र साथी बिहार उत्तर प्रदेश झारखंड यूट्यूब वाला ऐसा कोइले बालू कि अमेरिका दिल्ली बॉम्बे कहीं रहब न्यूजीलैंड रहब थाईलैंड रहब सर्चो नहीं करके यूट्यूब खोलब ए बी डबल तले ना हमर नाम यहाँ का लीला सा का पोखरा लोग जाने तुम देखा लो नीचे वाला कुछ बोल लीला सा का पोखरा वहाँ गांव के बगल में तुम लोग कहता रहो ये महाराज वो ब्राह्मण है गांव के नाम लीला साहू के पोखरा लीला साहू अरे बाप धन्यवाद देखाती हम लोग गोड़ लगने कोनो बात ना देखी नियम हो हर एक गांव में एगो लौंगड़ एगो आनहर एगो पागल एगो मोह भूल मुखिया जी दू गो ऐसा ही पागल रहले आ बराबर रूम में बंद करके रखाओ कि बहरी निकलस तो भैंसों के पीठ पर दांते काटे लगो आदमी के छोड़ दो भैंस के पीठ पर दांते काटे लगो इतना ना गरमसर रहे सावन महीना रहे अब पूरा गरमसल बा तो मालिक घर के कहनी छतवा पे ऊपरवा क 10 बाउंड्री बा हवा लगी के न भागी ना आ दोनों पागल ऊपरे बालू अपन एगो पगला कहत ऊपर ताके आसमान का ओर भैया प्रभु भैया कातना बोर्ड मिस्त्री ढलाई कोइले बड़े एक और पिलरवा नहीं खेलो कोई पर ओढ़ल भाई तो दूसरा का कहता कि बेवकूफ है पगला है वो कहा अरे भाई वो आदमी हमें के नीचे से पिलर दे के ऊपर से लिंटर करे हैं वो लिंटर को के पैवे छाता टांग ले बड़े ऊपर से आ तले जाने की बदरी घेरलस आ लागल पानी होके तो एगो पगला कर भाग भाई रे आसमान फूट गइल बा पानी छुआता कोई इधर सीढ़ी पर से उतरले सर तले बिजली चमकल कड़कड़ा के एगो पगला कहता रुक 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 छत पर चल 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 ही पानी छुआ तो मरते आसमान फूट गइल बा कल के भगवान जी का छोट मोट आदमी जाने लो तुरंत ले वेल्डिंग करे वाला मिस्त्री बुला देले बा लुत्ती उड़त तार बुझात नहीं कि जोर आता हो जाए मेहरा रुजा तार सन आगे आगे मर जाता तो कहता से मुर्गा ले भम आ सही धोरांधा चट्टी पर हनी जा अच्छा अब बाबा के आगे आगे यहाँ का मलकीनी अच्छा बाबा पीछे पीछे अभी जी घर से खिसिया करनी कनी है भौजाई के कि लहसुन प्याज हम ना खैले कने तब मैं महाराज मुर्गा में लहसुन प्याज डाल देना मुर्गा में लहसुन प्याज पर गेल त ना खाए खाली है जब बनता पकता यहाँ का मलकिनी मुर्गा वाला से कहता है ठेला वाला से हमको एक रान चाहिए और 2 कलेजी तो वो बनले रहे कहता काहे दुगो पुरान पथरी होई त ना खा ले